मनखे में खोजथंव सिधवापन के भाव, हर मनखे में खोजत रिथन सिधवापन के भाव। खोजत रिथन मीठ मया के बोली, गुरतुर मन के ठांव। मोर चिन्हारी अतके, महूं छत्तीसगढ़िया आंव, छत्तीसगढ़िया आंव। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। जोहार छत्तीसगढ़। बूढ़ा देव की, बुढ़ाल पेंता। हमर रायपुर शहर बसाए हमर राजा राय सिंह जगत के भुइयां में विराजमान सब्बो देवी देवता के मैं सादर पैलगी जोहार करत हंव। छत्तीसगढ़ महतारी, बूढ़ा देव अउ हमर सब्बो जतेक देवी देवता हे, कुल देवता, पुरखा देवता, सबके जोहार करत हंव। अउ आप जतेक भी छत्तीसगढ़ के कोंटा कोंटा ले आए हमर माई मुड़ी, सियान, दीदी, बाई, बहिनी, सबके जोहार करत हंव अउ सादर स्वागत करत हंव, अभिनंदन करत हंव। आप सब सकलाए हव, अपन स्वाभिमान बर सकलाए हव, अपन पुरखा देवता ला स्थापित करे बर सकलाए हव, तेकर मैं बहुत बहुत स्वागत करत हंव आप सबके। अउ हमर राजा राय सिंह जगत, जेकर सपना रहिसे 8 साल पुराना, तेन सपना ला आप सब पूरा करत हव, आप सब इतिहास के साक्षी बनत हव। तो ये ऐतिहासिक पल में आप सब्बो झन के स्वागत हे, जोहार हे, धन्यवाद।